तो पहले जौन पवन सिंह के आई रहा पियरी वाला वो आप सब बहुत प्यार दुलार देनी छठी माई के गीत रहे जौन की अब दूसरा का गीत आ रहा बा काल सुबह में 18 तारीख 6 बजे सुबह में आई। तो आप सब के बता दी बहुत ही खास बात में बा जौन की आप सब सुन लो कि आज से 10 या 11 साल पहले मतलब वही 12 साल पहले जौन की पवन सिंह और जौन आज गईले बारी जौन काल गीत आवता पलक। तो आप सब बहुत प्यार दुलार दिले रहनी पहले। तो दोनों जोड़ी फिर से वापस आ रहा बा 10 से 11 साल बाद। तो आप सब ई जोड़ी के पहले ही जैसन प्यार दुलार देते रही। और कल सुबह सुनी छठी माई के आज जौन की लिखले बानी अरुण बिहारी जी और गईले बानी पावर स्टार पवन सिंह और पलक। तो आप सब ऐसा ही 10 से 11 साल पहले जौन प्यार दुलार दिले रहनी वैसा ही कल सुबह देखे के बाद पावर स्टार पे। जय छठी मैया, जय पावर स्टार, जय भोजपुरी, जय भोजपुरिया समाज। सब्सक्राइब माई चैनल।